धोखा मिलल हमरे नदानी बा लइका कहता के जा जे करे से लोभ कइलू ओ करे से परेशानी बा जे करे से लोभ कइलू ओ करे से परेशानी बा जे करे से लोभ कइलू ओ करे से परेशानी बा ए सनमई करम तहरो लागे फौजी जवान के तरफ से आशीर्वाद मिलल। गाना सभे सुनले बा लेकिन रउरा सब जो नहीं सुनले ओकरो के एक लाइन मार दी। अदिति तू नहीं कुछ सुनले हम कभी गौले भी नहीं की। एगो लड़का से प्रेम कैले बिया बाकी धमकी देती है वो लड़का के बियाह ठीक हो गइल बा तो धमकी आवतिया कहतिया का देखो तनी कैसे शादी तू करब देखो तनी अरे दूसरा के कैसे मंगिया भरब इज्जत जे खूंटी टंगाई हो इज्जत जे खूंटी टंगाई हो दुपट्टा से फांसी लगा लबी जहिया बारात तहर जाई हो धीरज भैया के तरफ से नीरज भैया के तरफ से फौजी जवान भैया के तरफ से और आज जिकरा माध्यम से हॉस्पिटल में मिलनी तो या तो अनेकों रोगी मिले लेकिन ओजा भी उतने मान सम्मान और आज अपना घर पर बुला के इतना मान सम्मान हमरा के राजीव भैया देनी। राजीव भैया के जितना धन्यवाद कहीं उतना कम पाए। तानिया जी आज दूसरा के पीछे लागल बड़ू और हमरा के पहले पागल बड़ू के हमरा से प्यार अब चिन्हेलू ना यार सोची मन में हो खतर
ये हमार सौभाग्य बा। हाँ जी अब बड़ी दिल से सौभाग्य भगवान के कृपा कि हमारे भौजाई के भी आगमन होता बा कि हम बोलाई ना ना वैसे से हम आशीर्वाद ले ले तनी भैया भाभी के जोड़ी बनो रहो। अति सुंदर। अब बाबा महेंद्र नाथ करी कि भैया भाभी के जोड़ी बनल बा हाँ जी तो देवरो संगे भौजाई के जोड़ी बनो रहो। सही बात। हमारे बाबू हमारे भतीजा तीनों भतीजा के खूब नारायण जी बना के राखी हाँ जी कि जैसे राजीव भैया नाम रोशन कैनी तो पिताजी के आगे के नाम रौरा सब बढ़ाई। सही बात। आहा हा रोशनी ना तो तुरल बाड़ू जवना के खाती हो ना तो तुरल बाड़ू जवना के खाती हो तू मिली न कहरा गवना के राती हो तू मिली न कहरा गवना के राती हो तोड़ी बोलू के दिल कहरा मिली न मंजिल तोड़ी बोलू के दिल कहरा मिली न मंजिल संग दिल संग बुझा जानी अरे जानी बा जकरे से लभ कैलू ओकरे से परेशानी बा ए सनमी करम तहरो लागे खानदानी ए सनमी माइनर हो जाएगा सोहर गाती हो जे बैठ जाए सोहर में रौरा सब सुन ले बनी ऐसन मनोहर मंगल मूरत सुहावन सुंदर सूरत हाँ जी ए राजा जी ये करे तो रहल हा जरूरत वाह मुहूर्त खूब सूरत न हो बाकी हम का कहतनी का एक जानी बताओ तरीके सखी ए